ठकुराइन वाला रोल में अभी रह जाइए बबुआ रे, तब काम हो जाए। अच्छा नीरज बाबू अभी फिलहाल तो दूल्हा बड़ा मजा ला देवे को मगहिया जवान बनी के का गर्दा खबर बना बोला बोला मर्दे तब बबुआ यार धोती धोती कहाँ बा दूल्हा के धोती जलती पहिरावा अरे टोपी टोपी कहाँ बा दूल्हा के टोपी जलती पहिरावा अब देख ली दूल्हा साहब हो में हो जाए एगो माला ले ली रुआ एगो रवो ली धरी। अब देख ली देखा भाई मैंने को हेलो तनी बना के रखो। उप प्रमुख सुनैना देवी पति राहुल पासवान जी की तरफ से 1001 रुपया का प्यार दुलार, पद प्रतिष्ठा में 4 चंदो। हम कहिला जे बेटा बेटी जब ये कहीं पेट से जन्मे ले तब फिर बेटी जो रे भेद काहे कोई जाता। अब बताई तो ई दुल्हा का उम्र बचपन के दुल्हनिया के चुनरिया दे रे बबू दुल्हा का उम्र बचपन के दुल्हनिया का उम्र सीधे 55 के। मैच करता ना ना मैच करता ना। लेकिन आखिर ब्याह कैसे हो गई बबुआ कैसे दुल्हा तनि धनमान हो अब दुल्हनिया के बाबू तनि भो गरीब हो तब बिचवा में एगो गीत आई रहे बबुआ हम कहिला सभे लोग लेहन में ताकत रहो हम सभे लोग ले कहिला जे ये चाचा ये चाची रुपया पैसा का होई दुल्हा दुल्हन के योग्य देख के शादी करी रहुआ सब धन संपत्ति तो ना खाए के दीजी। अच्छा पचताला होके आए है दुल्हा जो रे बाजार में चले तो पचताला संग जाए कि दुल्हवा संग जाए तब कहे के बा दुल्हा दुल्हन एक दूसरे को माला पहिराई ये डालो तनी ताली हो जाए तू डाल दे दुल्हनिया संत शिरोमणि रविदास गुरु महाराज की वाह वाह। तनी बेटा अब डांस कर दे को ठकुराइन तो बड़ा एकदम नीठा है बड़ू अरे जल्दी मार दे दादा। तब कहे के बा बबुआ बिचवा में एगो गीत आई रहे करिश्मा कंकर के कि हम तो तर गईनी हो आ सुंदर बर पैनी हो आया अपना राजा जी के प्यार में आए खुशी रहे गंवारे मोर पिया दुलारे आए हाय रे भाई टोपी पर हुआ सब चिहात हो खबिया इंडिया के टोपी ना है थाईलैंड से मंगावल गइल बा। हेलो कट जात हुआ दोसर टन टन प्रमोद हेलो अब हमारा साफा बुझा गेल कि
अनहरा के बारी के घाटा घमारी आ दूल्हा भी साउथ इंडियन है टुनटुन भैया। देख ली तो इतना सुगर चल ई टोपी के विशेषता का बा बियाह करे ससुरारी गोइल आ कुछ नहीं खे आ नाक चले लगल टोपी के उतार दी काम बना ली और फिर ऊपर को दी फुल लेटा बारी सब है दोनों लग ले 6 रुपया यहाँ के विटामिन खाए खातिर दियल हो। अच्छा खा के तने निठा हो जो तो चुप बबुआ मार दे धून नागिन के बिरहा बजा दिए बबुआ डांस कर दे तू ना। पैसा मिली मर्दे नचबे तो लड़किया के सहेली एक दिन फोन कैल मोबाइल पे का हो चांदनी बारू चक चक ना तब लड़किया कहती है तनी टोपी उतार के नाच दा सब लूट गइल हो करम फूट गइल सब लूट गइल हो करम मुँह झौसा से भाभी मोरा झूठ गइल हो। ये सखी मर गईनी हम जीता ये सखी मर गईनी हम जीता मोर भतरा सैया के साथ बड़ैया में जिला परिषद 32 मुखिया प्रत्याशी कृष्णा दास जी मछुड़ी पंचायत है 501 रुपया का प्यार दुलार हार्दिक अभिनंदन। लड़किया कहती है कि ये सखी टमाटर बैगन मिर्चाई फ्रिज में तो डाल के ठंडा लेते हैं लेकिन होई देह के कहा ठंडाई रे दादा। लड़किया कहतिया कोई से ठंडाई रे दहिया सखी हम फ्रिज में कोई से ठंडाई रे दहिया सखी फ्रिज बबुआ कैसे ठंडाई दहिया सखी हम फ्रिज में आई मुझौसा ऐसन बा कहियो न घूमल चाहे हा बड़ा भी कहियो न घूमल चाहे हा बड़ा और बा ई ऐसन बा बोलबा हो रुंजे जिले ले ली ना सहूर बाटे हो कुछ लूर बाटे सहूर बाटे हो कुछ लूर बाटे हो ना सहूर बाटे कुछ लूर बाटे हो अपना मौज में मुआना तो चूर बाटे हो अपना मौज में मुआना तो चूर बाटे हो। ऐसन नाती के नात बा कि पढ़ के रामायण पढ़ के रामायण पढ़ के रामायण तो पढ़ता गीता पढ़ के रामायण तो पढ़ता गीता मोर भतरा भर गीता रे
समय नहीं खे समाप्त बिया तब कहे के बा लड़की कहलस कि केकरो में दोष नहीं खे बाप भाई में हमरा काहे दोष कहाँ बा तिलको दहेजवा रे सखी बनल अभिश्राप हो तिलक दहेजवा रे सखी बनल अभिश्राप हो आ बाबूजी 5 ताला देखले 10 बीघा खेत देखले तब कइले का धनवा के लोभ में लो भागइले बाप हो धनवा के लोभ में लो भागइले ना बुझात बाटे हो कुछ कहात बाटे हो है जवानी के भार ना सुहात बाटे हो धोरिया कवारी तो गिर जाता चीता मोर भतारा 1.5 बीता आय हाय रे हम तो मर गए नहीं जीत सुने दुल्हा साहेब अब घरे जा अब बाबू माइले कह के स्कॉर्पियो को सुबह व्यवस्था बनावो दुल्हन के ले जा हमारा डरे है बात के बाकी केहू के 6 महीना साल भर लड़का पलट जाता था दुख होता तार बाबू में ये नहीं खोना आइल नहीं तो अपने मन ले बियाह करबे कहले कि हमार पोसल लड़का के कैसे बेसवा पलटा दिलो चलते चलते जय मारली बबुआ का कहे के बा ब्यासी हमरा कहे के बा कि लड़का और लड़की दोनों कर जाती यहाँ से तो बोलेरो ना व्यवस्था हम करतानी ठीक है गुरुदेव ठीक है मुहूर्त आवे दी बैठा हुआ दूल्हा साहब ला चंदनी तू घरे न जेबे